खबर छत्तीसा म आगू बाढ़बो, बात करबो बिलासपुर जिला के मस्तूरी के। मस्तूरी जनपद पंचायत भ्रष्टाचार के गढ़ बन चुके हे। मस्तूरी क्षेत्र म कई अइसे पंचायत हे, जिहां 2 बछर बीत जाए के बाद घलो प्रधानमंत्री आवास अब तक नइ बन पाए हे। ठेकेदार मन के मिलीभगत ले बिना आवास बनाए हे हितग्राही मन के खाता ले पूरा राशि निकाल लिए गए हे। जनपद के अधिकारी मन के मिलीभगत ले ठेकेदार के मनमानी अपन चरम म हे। अधिकारी मन के संरक्षण ले ठेकेदार मन के ऊपर अब तक कार्रवाई नइ करे गए हे। यही कारण हे कि आज भी आवास ह अधूरा हे। अइसे म हितग्राही मन के आघू बड़े चुनौती हे टूटे हुए मकान, ऊपर ले ये बारिश। लोगन ला दिन काटे म काफी मशक्कत करे बर पड़त हे। अधिकारी मन कति ले कार्रवाई नइ करे के रवैया ले हितग्राही मन म उम्मीद के किरण भी अब खत्म होवत दिखत हे। ग्राम बूढ़ीपार अउ जैतपुर म कुल 184 आवास आवंटित होए रहिस हे, जेमा ले लगभग 15 आवास अब तक बने ही नइ हे। अइसे म हितग्राही मन ठान लिहिन, जब जनपद के अधिकारी नइ सुनत हे, त ठेकेदार मन के खिलाफ पुलिस म शिकायत दर्ज कराए जावय। अउ दुनों गांव के 13 हितग्राही मन ठेकेदार मन के नाम ले मल्हार चौकी म शिकायत दर्ज करा दिहिन। मल्हार चौकी प्रभारी ह मामला ल गंभीरता से लेत हुए मौका म जाके हितग्राही मन ले पंचनामा तैयार करके अग्रिम कार्रवाई के बात कहे हे। भैया, त पैसा ह कहिस, "भैया, हम नइ जानत हन।" त काकर खाता म हे, तेन ल अपन देख, जेखर नाम म हे, तेन ल। त ओखर बाद म बैंक गए, बैंक गए त उहाँ टहलात इसने रहिस। ओखर बाद फेर एक आध जन ल पकड़े, त ओखर बाद बैंक से एस्टीमेट लिखवा, ओखर ले लिखवाए के बाद तेहरे दे फिर रिपोर्ट करें। हो गया, 70,000 कम से कम आसपास गिराया हुआ, उसको भी वो ले गए। उल्टा बोलने पर वो धमकी चमकी दे रहा था उसका पिताजी आकर। ये ग्राम बूढ़ी खासे और जैतपुर से करीब अभी तक जो है 13-14 हितग्राहियों ने शिकायत किया है कि प्रधानमंत्री आवास योजना के अंतर्गत उनको आवास आवंटित हुआ था, राशि आवंटित हुई थी, आवास का निर्माण नहीं हुआ है, पर उनके खातों से राशि जो है आहरित कर ली गई है। उसमें से ज़्यादातर लोग जो है अशिक्षित हैं।